समृत्युकाले समृत्युकाले यमराजकिङ्करान् यमराजकिङ्करान् भयङ्करां स्त्रीन् अभिलक्षयन् भिया पुरामनाक् त्वत्स्मृति वासनाबलात् जुहावनारायण नामकं सुतम्. Now again let us repeat. समृत्युकाले यमराजकिङ्करान् भयङ्करां स्त्रीन् अभिलक्षयन् भिया पुरामनाक् त्वत्स्मृति वासनाबलात् जुहावनारायण नामकं सुतम्. Now let us sing line by line slowly. समृत्युकाले यमराजकिङ्करान् भयङ्करां स्त्रीन् अभिलक्षयन् भिया पुरामनाक् त्वत्स्मृति वासनाबलात् जुहावनारायण नामकं सुतम्. Now again let us sing line by line slowly. समृत्युकाले यमराजकिङ्करान् भयङ्करां स्त्रीन् अभिलक्षयन् भिया पुरामनाक् त्वत्स्मृति वासनाबलात् जुहावनारायण नामकं सुतम्. Now let us sing the full sloka slowly. समृत्युकाले यमराजकिङ्करान् भयङ्करां स्त्रीन् अभिलक्षयन् भिया पुरामनाक् त्वत्स्मृति वासनाबलात् जुहावनारायण नामकं सुतम्. Now again let us repeat the full sloka. समृत्युकाले यमराजकिङ्करान् भयङ्करां स्त्रीन् अभिलक्षयन् भिया पुरामनाक् त्वत्स्मृति
वासनाबलात् जुहावनारायण नामकं सुतम्. Now let us practice how we should sing in the Parayanams. This version will be little bit faster, okay? समृत्युकाले यमराजकिङ्करान् भयङ्करां स्त्रीनभिलक्षयन् भिया पुरामनाक् त्वत्स्मृतिवासनाबलात् जुहावनारायण नामकं सुतम्. सर्वत्र गोविन्दनामसङ्कीर्तनं गोविन्द गोविन्द. गुरुवायूरप्पा चरणम्.